देखो तारा किरण फुट के छाती पर चढ़ल बा। ई एगो आइल बारी महारानी जे इनका अभी ले नींद पूरा नहीं होत। 8 बजे ले सुत रहता, घर का सारा काम पर रहता। बउआ जी, ए बउआ जी, बउआ जी, ए बउआ जी, अभी ले सुताई होता, नींद नहीं का पूरा बल का। ए जी ना बउआ जी, ए बउआ जी, अभी ले सुताई होता, नींद नहीं का पूरा बल का। फादा नहीं उठे के क्या सब का होगी सवेरे सवेरे चिल्लाता रहता है। ए हम भोरे भोरे चिल्लाता किरण फुट के माथा पर चढ़ल बा। अभी ले सुताई होता। हम तनका लेट हो गेल का त कितने गाला फाड़ के हाला कइले बन। गला फट के हाला कइले बन। 8 बज गल रहू सुतल बने महारानी बने उनको सुतौले बन। हो का भौजी कथी के दिक्कत बराव कथी सुबह ग्राम के बेरा में काम कइले बानी। ए हमरा जो लौका तो जान हम कहतानी। ए भौजी तू कितना जल्दी चलाओ तारू। तू नहाए नहाए में आई रहल त कड़ पे हाथ तो ए हम तो पैर हाथ तू तो पोले उखाड़ देता। ए बाबू ई का दुनु सबरा सबरा झमर बाजा बजा दे छ राम राम के बड़ा घर के लक्ष्मी भाग दिन होगा। आ ई का करता री दुनु गड़ी के संगे आ सबरे सबरे दुनु झमर बाजा बजाओ तारी सन घर में। अच्छा तो तोहर हमानिया दुलो गोला के लौकता इनकर नहीं के लौको कोई ना से के वारी दूर तारी तो तोनको चैन से ना रहा तो बोलो कि तो नहीं तू सास पतो का घर में जंग घाट कइले बरस तनी रे सुबह सुबह उठ के मेरे घर में कुरुक्षेत्र बनइले बरस क्या महाभारत करता रहा का ना हमरा कइले बरस देखत तही अपना भाई के मेहराज का पक्ष लेके कैसे लड़ता। सही का रे सही का ओई का स्थान में रान कर कसला बड़ी नहीं खेलो को साले तू मौका बोल रही बात मेहराज के बीच में हाला कइले बार तोहरा से कमे न कोई होती तना के मोटाई रहता कांधा पर चढ़ जाता रे सुबह सुबह उठ के हाला करता रे का मुना होबे जाता नहीं अरु तू जो पहले पर समझा ए तू चल समाज घर है ना एगो नया घर में कनिया आई गया कनी के हाला के मारे साफ हम दिमाग खराब कर। ए भाई तू जो घर में जो तू होने जो हमें क्या समझाते जाते बानी हम तो गौरे बानी निमन बावन तो हनी के। हां जा हम समझाओ तने ए तू मत बैठ उठ जो टॉयलेट में पानी भरता मैं जाके मैदान पर ए ई तो ओने चगल कने चलो पहले मैदान को ले तो नो जब से हमें घर में शादी का ख्याल बनी रोज काउच होत रहला ना नजर करिए बात लेकिन ना ई घर वाला के हमर को इज्जत देके हमरा तो मिलल तो सलाम से के हरामी काओ हमर फुल गे ना खिसियाई बड़ू का कहत डला दी पे ना खाली मने देर मत के हम दे नून के छेना त मारा मैसन देना कि पढ़ लेना का देना हेतना खिसियाईबू त के तरह होई त खिसियाई ना तोरे घर वाला हमर जिंदगी हराम कर रखले बा। हम थोड़े न कुछ कहनी है घर वाला ने कहला हसन काथी बनावत तारू कथी बनाई आगियो भोग बनावतन खइबो वो खाए वाला हो सुना ना जातनी बाजारे लियाओ तनी तोहरा खातिर बेसन तोहर मन पसंद पकौड़ी आ खाई जाए सही में का हो ढेर मने तेल पानी लगाए झूठ बोला तारी सचो नु जातनी लियावे ठीक बजाई ते एगो चरनिया मुस्कान दे तो अरे बबू का समाचार बा ठीक बा हां ठीक बा बड़ा के गाड़ खान मुंह बना के लटका के बैठल बाड़ी रे ए साला हमनी लोग ही बानी सुनते इस समाचार काहे पूछो था हमनी से ए भइयो काहे न बोला तारी नीचे घर में साले लोगन झगड़ा होला त राजवा खूब मजा उठावेला ओकरो घर में झगड़ा बोल तूने खूब मजा उठावस ठीक बा भैया ठीक बा रे घर में सरपंच मुखिया का काम लगी त कहिया सर ए भाइयो हाय गोरका सरवा काने के कहत रे ए तो नाम धके थोड़े कहत तोरा का दिक्कत बा नाम नहीं के धरत बोलत के करा के बा सुनात के करा भाई हमनी के नाम धके कहल त साले का चामनु छील ले चिंटी के तो लाड़ा ना मरले होइया इंसान के चाम छीले चलता अच्छा
पर कब हमरा पाले तोर गाड़ काट के कौवा के ना खिला दी त पहिले। ठीक बा, ओकरो इंतजार है बा। अच्छा हमनियो के ये समय के इंतजार बा। ए बाबू तोनी के काहे लड़ो तारा सनु कहत कहे देला अपने में लड़ो तारा ना रे माई सुनावत रहलक वही से बड़ी दर्शन के गर्मी चढ़ गइल बा। जा दो छोड़ दो बात कहत कहे दो ना दो तो बोलते काहे रे ओका सब कमजोर बानी सो तू हमनी के उजारत नहीं के वो सारे लोग सब के दुबर बानी सो। चल सारे चल। पटीदार सन के कुछ ज्यादा ही अफरजन हो गइल बा। अच्छा तो अपने परन ना कब भेंट होता तो था लगता है। हाँ एकनी के कुछ व्यवस्था करे के पड़ी। ए भगिना आ गई। हाँ जा खुशी रह खुशी रह। खुश रह खुश रह खुश रह। कह समाचार बबी निमन बिया हाँ निमन भी है सब कुछ है कितना सवेरे सवेरे भगिना भेंट करे नहीं मामी मम्मी से कहे भेंट उठ ना करे बका काहे ना मामी में तो आधा खोला भगिना के काहे ना चलो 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 ये घरों में भूत घूमत का कि सारा खाना ढो के ले जाता टे। ए दीदी ई ताना साई केकरा के देता नी रउआ? ए जे खले को ओकरा ना लोकल जाओ ये के उबा खाए के। हां त जेकरा भूख लगला को खाला खा, जेकरा भूख लागी ओकर के खाई। ए त रही तब नु के खाई। ए त हम का जानी जेकरा भूख लागी ओ बना के खाई। खा के ठिका ले बनाइबू ना। मतलब तू अपन खालो लो कि हां जेठानी बन गिनबे करे। खाली नाम के जेठानी। ई मुंह जोर नहीं गोड़ जोर भी एकरा से बोलले बेकार बा। है का दीदी कुछ भइल है का? कुछ बोलो तनी का? ना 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 हम कुछ नहीं की बोलो। ये हमार रसगुल्ला गुलाब जामुन खाने लाल लाल काहे भइल बाड़ी। अभी खाली लाले भइल बानी, थोड़ा देर में पियरो हो जा। ई तोर भौजाई के कुछ काम ना रहेला। सुबह से हम खाली हमर खून पियली, हमर मुंह करे पे मुंह डालेली। ए छोट को ज्यादा तेवर मत दिखाओ। ए मामा ई तो दोनों मामी सियारिन खनिया फेंक रहो ताटेलो ए बबुआ खोज के लिए नी लक्ष्मी दोनों कराचन से आरे निकल चल दिन रात लड़त तारी पर घर में हम ही गइला नी लिया रे खोज के तूनु ले आई बाड़ू। ए बबुआ छोड़ी ये सब, चली खाना खा ली। जा गरम गरम बना के खा लो। तो ना बनोली तो हम बना के खियाएम। चल हम यार ने भेंट करे प्रणाम जाता नहीं खुशी रही। आज महाभारत हुई, महाभारत ही घर में होई त होई। भगिना खाना खा लो ना मजा ए खा लो तो जई हो ना मामा वो जाता नहीं भेंट करे आई मई आ घर में का हाल होता हर तुमरे बुझाता तो कुरुक्षेत्र के मैदान बना ले बड़ा सो। लड़ा सब ना आई दोनों बढ़ले बाड़ी सन ओई सन घर में आइले बाड़ी सन त ना लड़ा सन रे का होता घर में रे बाड़ी तोहर है अपने मेहरारू से ना पूछली आई बड़ा कराक से। तू का बजा लखियो बस बहुत हो गई। ई घर में रोज सुबह से हम डमकाउच होता, अब ई घर में हम ना रह और रहम तो हम अलगे रहम बस। ए त तोरा में के जाता छिछिया होई त होई। हाँ तो होखो अलग फिर हमरा के बांट के दियो। हमरा नाम की चूचा रह हम अपना भाई से बतियाता नहीं ठीक बा। हाँ तो हम तोरा मोगी से बतियाता। हमरा अलग रहे के बा। त तोरा में के जाता सटिया रहे के बा होई बंटवारा त होई। ठीक बा। सबके मर्जी बाला रहे के तो होखा लगा रहा लगा ना लग देखा तारा बेइतरे करता था बेइतरे कर ले माई रे हिस्सा लगा दे सब गुलाम ने लगाओ हिस्सा बुलाओ चल। सामान दोनों अरे बा अपन अपन हिस्सा लगा लो। जी हमने के सामान कम बा, अपने बर्तन ज्यादा है। सिलेंडर खाते नहीं होने का, सिलेंडर हमरा चाहिए। लिया ना लड़के लिए पर यार बारू सटिया सन मार के ता सिलेंडर हमरा चाहिए, हमरा चाहिए, हम ले पानी हमरा चाहिए ना, हम ना चाहिए का देरी हम ले सुआ खाला करे मार दे सिलेंडर हम के हिस्सा में
हमनी के पैसा कोच दो। ले हां कोचबे करे तू तो नहीं रहता सिलेंडर हमनी के चाहिए हमनी के खाना ना बनाम सो हमनी ना बना तारी भूखा तू ही बना के खइबो किनानी हम अली हनी तू किनले वाला हम दो। पैसा देखा लागलो में तो हर पैसा लागो ये जी तू तो हमरा घर से बाइक मिला रहे ओकने काहे ले वो हमारा ससुराली का बाइक हमनी के हिस्सा में तुम्हारी अब ना चकली आओ कैसे लाश गाड़ी ले ला जाके ले जाके अरे रुको लो जब सब कुछ तोरे करे करत हमने करे पड़ेला तो हम सिलेंडर लेके अपना हिस्सा से वो हमनी के बाइक ले बड़ा सान अच्छा तो जे स्कूटी ली उहे सिलेंडर ली आ जे बाइक ली ओकर सिलेंडर ना मिली हमरा वाला उचित पंचायती करी ले पंचायती कथी करे के बा ओकरा हिस्से बहुत सारा बर्तन के बा हमरा हिस्से कम बा वो हमरा नहीं हट से आइल रहे उसके लिए कथी आना ले ले हमरा ससुराली का बाइक नहीं रहे हमनी के मिला तोन का कइलो के ससुरारी त दल बियाज खइबो अच्छा हम मोटरसाइकिल पर आओ कौन सा पे चढ़ाए तई हम भी खइले बानी कमा के सारा पैसा अरे ले के ले वो हमरा नहीं हट मिला बर्तन सोची तू कथी बर्तन लेके लड़ा तो तोरा छको में ना गए रे हमरा सिखा हां तोरा छको में गए जे तने करे वो जल्दी कर लो हमने के और जगह भी जाए के और भी काम बाटे करे कथी बाटे साफ इंसाफ लगाऊ जमीन के कागज बांटू और बर्तन बांटू सही से अच्छा ठीक बा जमीन के कागज ला लो हां तो बोला आइल बाई तो बराबर हिस्सा लगा दे तो बराबर हिस्सा लागी आ जमीन के कागज ई तू ला आ ई जमीन के कागज तू ला और जे स्कूटी रखी उहे सिलेंडर रखी ये आखिरी फैसला बा ठीक बा पकड़ी छी ठीक बा जा लो अपना जा लो बाइक होना चाहिए आओ ले लो आओ ना चल चल ए कहां जा तारी मम्मी के लेके जाओ हम लेके जाई अपना सिलेंडर रख ले स्कूटी रख ले पूरा बर्तन रख ले माई के हम लेके जाई ए लेके जा ना लेके जाम तू लेके जाओ बर्तन ले भाई तू ज्यादा रखी हां लेके जाओ हम ले तो कथी से खियाम सिलेंडर तो तू लेके जाईता रे तू रख हम ना रखे बस तू बारे तोहर फर्ज तू लेके जा तू छोट बारी तू रख हां छोड़ बानी तो कथी छोड़ कोनो के जिम्मेदारी ना रहली तू रख तू ले जाओ हम ना रखे हम ना तोरा में रहम ना तोरा में रहम अपना खुदे बनाएम खुदे खाएम चाची बुढ़ारी में कहा जाएगी 15 दिन उनकरा में रहा और 15 दिन इनका में रहा हां तो यो ठीक बा 15 दिन बरकी रख ले 15 दिन हम रख ले अरे तू ले जा तू ले जा चल जा तू ले जाओ तू छोट बारी चली मां हां रानी दो ले चली